होगी नींद पूरी? हाँ माँ। ले लिए सपने सपने? बहुत बुरा सपना आ रहा था माँ, बहुत बुरा सपना। के सपना आ गया? बेरा कोनी, इसा जणू तो ना अपने घर पे ना कोई पत्थर मारा फेंक के। ले, पहले पाणी की घूंट भर। पी ले, पी ले, पी ले, कोई बात क्या हो गया माँ? सपना झूठा पड़ जाएगा। पी ले पाणी। नींदां में तिसाई मरती, मुताई मरती, अच्छे भुंडे सपने आ जाया करें। कोई बात ना माँ, कदे कदे हो जाया करे। मैं न्यू कहूँ, तू इसा काम कर रही, इस घर की भाणजी है कि बेटी है तू? इस घर की बहू है, सासरा है। टाइम देख्या है? देख एक बार के टाइम हो रहा है। फिर के होया माँ, सासरा तो है तो मेरा घर है, मैं सासरा ना मानती, अपना घर ही मानू हूँ। फिर घर मानने की तो तू 10-10 बजे तक इस पर बेड ना तोड़ेगी। कोई बात ना, काम ही करना घर का माँ। अर के डांगरा ढोर का सै, 1 घंटा में काम निबट जाएगा सारा। मैं ही कर दूंगी मैं तो। मेरे तो पेट में कुतरू कूदन लाग लिए भूखी के। हैं? नहावे भी गी, हैं? टूक भी पोवेगी, साग भी बनाओगी, 12 बजा दिए। फिर अपनी अपनी दो रोटी तो घाल लेवे गैस पे। मैं? और माँ। क्यों? भाई घर में तो काम कर लेवे। तू ब्याह के ल्या रखी है ना घर में। फिर इतना तो काम करूँ हूँ मैं। फिर सारे ना करूँ हूँ। 10 बजे उठे है, फिर जबान लड़ावे है। इसा है, इसी नौबत ना ल्यावे, मैं छो में आऊँ, टाइम तो उठ ले, टाइम तो तू भी खा ले और हमने भी पो के दे दे। सांझ रात ना कोडा राती सोऊँ माँ मैं, सारा काम करके मैं सोऊँ। 12 बजे डोबरे धोए थे। तो काम करे है तो के शान करे है? मेरे सिर ना फोड़ेगी और। सिर फोड़ने वाली कौन सी बात आ गई माँ? और भी एक आधा दिन हो जाया करे, कोई बात कोन्या। काम तन्ने करना पड़ जा, कदे मन्ने करना पड़ जा। मैं नहीं करूँ, दो दो बहू हैं घर में, काम तम करोगी। और उस तो मैं क्यूकर कह दूँ, वा तो बखत तो उठे है, तू तो दोफारा हो रहा है, तन्ने ही कहूँगी। अब फिर काम तो फिर उसे ने कर लिया होगा इब। फिर कर लिया होगा तो तू खाण ते ही उठेगी वैसे। तो उसकी छोटी भाण सूं माँ, ठीक सै? और जितना वा काम करे ना, उतना ही मैं काम करूँ। न्यू कोन्या अक आराम तै मैं बैठी रहूँ, सारे काम वे करे हैं। बखत तो उठ के, टाइम का खाणा, टाइम का नहाणा, टाइम का उठणा, ये काम जो लुगाई करण लाग जाएगी ना, वा भरपूर औरत कहवावे है। टाइम सिर उठ्या कर, मेरा कहण का मतलब यो है, टाइम तो उठ, चल इब उसने और कर लिया, तू भी रोटी पो ले। ए माँ, ठीक सै, उठ लूँगी मैं तो टाइम सिर। हाँ, जबान न लड़ावे सब बता। और देख, इस तरीके तै रह, मन्ने अच्छी तक कम लागे है। मैं के कहूँ, पर सै तो छोरे की बहू, ना तो नादान दासर सै, संगरी मंगरी तड़के उठकर छम छम करती हांडे, घर में गहमे गहमे रहवे। इबे फुर्सत लागी तने, इब दोफारा में है। तो रंग उड्डे इनका, तड़के धोए थे। इब ती ना उड्डे यार, के उड्डे था? घाम देख कितना तेज हो रहा है। तो यही तो बात मैं तने समझाऊं हूँ, ना लिकड़्या कर घाम में तो। आराम करण का रहण दे मजनू, रहण दे। जै घाम में ना लिकड़ूंगी, घर का काम कौन करेगा? तो फिर काम करण का कोई टाइम होवे है? इब आराम करण का टाइम था। मैं तो कूलर आगे लेटा, आँख लाग गई, देख्या तो उठ्या जिब तू पाई ए नहीं। कोई बात कोनी, लत्ते तारण आई थी, नीचे आऊं थी। घर का काम भी जरूरी है, ना करूंगी तो फिर उस बल कहोगे अक तू काम का हाथ ना लाती। अरे घणी समझदार, आप कर ले काम तो तू, बस तन्ने तो मेरा ही ख्याल कोन्या। तेरा ख्याल क्यां ती कोनी, उल्टी बात कहण लाग रे, थारे भी लत्ते हैं इनमें। तो फिर जब मेरा ख्याल होंदा, न्यू सुत्या ने थोड़ी छोड़ के और दोपहर में। के बात है, एकले ने छोड़ आई, के आपने डर लाग गया था? सिराणे पाणी का गिलास धर के आ री थी, कोन्या चमके। चमकूं कोनी, डर तो इस बात का लागे है, कदे तू किसे दिन छोड़ के चली जा। यार, क्यां ती उल्टी बात करण लाग रहा है? छोड़ के क्यों चली जाऊं? आया मन्ने बता। इसा के सपना आया? और जणू तो भूकंप आ गया यार सुपना में, और तू किते रुळ गई, मैं किते रुळ गया। सुपने की बात सारी साची थोड़ी होया करे। न्यू तसल्ली दे तो के बात बने है। चल घूम के आवांगे यार। कित घूम के आओगा? नुहा के ल्याऊंगा तन्ने स्विमिंग पूल में। चल, इस पर की तो बातें कोनी, मौज कर दी। बाकी इतना मत ना डरया कर, तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं, कित्ते ठिकाणा ए कोन्या। सही है यार, होना भी नहीं चाहिए। तेरा ठिकाणा इब सात जन्म ती मेरे इधर रहना है। ओ तरीका देख, तेरे धोरै खड़्या पाछै तो घाम भी कोन लगदा मन्ने। आजा। चल, आज नींबू पानी बनावांगे दोपहर में, आज भी घर आए हो आप। ले भाई। देख, ज्यूकर तू बूढ़ा होता जा है ना, तेरा दिमाग भी खिसक गया। या चिलम देख, कित फोड़ ल्याया इसने। अरे मेरा कित्ते दिमाग कोन खसक्या। अरे या भरण गया था, टाब्बर बैठ गिंडी खोल रहे थे, अर मैं आज धरण लाग्या, अर वा गिंडी आगे लागी। अर या फूट गई, बता के करूं? कर दिया ना सौ का काम। तो सौ का के होता बता, बालकां ने के कह दूं के नहीं, फूट गई तो फूट गई, और ले आवांगे। हाँ, रुपये देख, वो पेड़ के लाग रे, तोड़ के ल्याइए एक बजा के ने। एक बात बताऊं स्याणी, नू जम्मा रुपया ने मसल मसल राखे ना, हाँ। तो इब ताई तो बेरा कोनी कोठे भर ज्या रे। रुपये तो बर्तन के होया करें, हर चीजां रुपये लाग्या करें। बर्तन तो न्यू कोन्या, अक वाहियात में, तेरा वो छोरा धमकाया क्यों ना? अरे बालक हो सै, अरे बालकां ने के ज्ञान हो सै, अरे वो भी भगवान का रूप, उसने के धमकाणा, अर धमका भी दूं, अर तेरी मान ले, फिर या चिलम उल्टी आई यार। न्यू कह दे, न्यू कह 100 रुपये ल्या के दे भाई। हाँ, वह नौकरी करे सै बैंक में, अब 100 रुपये ले दे, लेता हूँ। अपनी माँ पे ल्या के दे, अपने बाबू पे ल्या के दे, हमने ठेका था। ठीक सै, तो भरथू वाला छोरा था, तू ले आइए जाके। भरथू वाला? हाँ। उनके बस का कोन्या फिर गेला लड़ना। ना, फिर आप ही 100 रुपया चिलम लिया, किम्मे फर्क कोनी पड़े। तो स्याणा सुन, मेहनत करां हां ना, जब पीसे बणे हैं। अर आज कामयाब हम, जै उनकी तरियां हम काम ना करां अर न्यू आवारागर्दी मांडना, ताड़े ते पहुंचे हमारे बालक। तू एक बात बता, मैं के चिलम फोड़ के राजी सूं? मैं तो नू सोचूं यार, मैं जीऊं इतने चल जा। फिर चल तो कोनी, माटी की चीज सै। चल छोड़ इन बातां ने। मैं तो छोड़ दूंगी इन बातां ने, पर खर्चा देख के करया करे। अरे मैं तो कित्ते खराब कर दां रुपये, मैं जितना लोभ करूँ ना, इतना तो तू लोभ भी कोन करे, और लोभ करे हां तो घर बस रहा सै। मैं न्यू ना कहती, तू रुपये बगा का, ठीक सै, न्यू कर, तू बाजार कान्या चल्या जा, अर 2 किलो आम लिया, जूस बनावांगे आज। हाँ, देख ले, के बठबड़ा सै, जूस बना 2 किलो का बेरा सै, 100 रुपये किलो तो आम आवेंगे, 200 रुपये। हाँ। और फिर दूध चाहिएगा 1 किलो तो कम से कम। हाँ। फिर के बात होगी, ले आवांगे। देखे, खावांगे तो कमावांगे, हैं, और बालक भी खावेंगे, मैं के एकली खाऊं? अरे छोड़, मैं तो मजाक करूँ, ले दूंगा। हाँ। फिर इब एक बात बता तू। हाँ। तै ऊं तो स्याणी बनी रहे सै। हाँ। तने बेरा नहीं क्यां का भी। क्यां ते? छोरी ते बात करी सै तने? करी थी मैंने बात। हाँ। तू क्या सोचे है, छोरी एकले की तेरी है? छोरी मेरी भी सै। मन्ने तो 9 महीने पेट में जामी और दर्द सहे, जब बेरा पाट्या कर माँ के चीज हो है, मैं माँ हूँ। अरे तो मैं कद पूछूं फिर, तू बतलाया भी कर, उसके हालचाल पूछ्या कर, राजी खुशी सै के नहीं, दो चार दिन बुला भी ले, मिल फेट जा। सारी तेरे पर बूझ के बात करूँ हूँ मैं। करी थी, न्यू बोली, "माँ, मेरी नणंद आ रही है, एक बै आ जा लेगी।" फिर मन्ने भी न्यू कही, "ना बेटी, अल्ला पल्ला देकर उसने खंदा कर जब आइए तू।" हाँ, वो ठीक सै ना दाऊं। कत्ती दाऊं ठीक सै, दोता याद कर रहा था। अच्छा। मेरा नाना गेला बहनी जाऊंगा मैं फिर आकर ने। न्यू दे तो बेटा आ जा के दे। तो फिर वहाँ आऊंगे, तड़का जाएगी उसकी ननद, परसों आओगी वा। परसों आ जाएगी ना? हाँ। ठीक सै, कई दिन हो गए। ईब कढ़वा लेगी वहाँ पीसे। हाँ, अच्छा। अरे भी ले आऊंगी छोरी के लत्ते। हाँ, ल्या दिए, मैं कद नाट्या तने। ठीक सै ना? अरे न्यू कहा ना, बाण बेटी ने देवड़ा तो बेरा कोन कड़ा अड्डा आ जा। बोया जा है, और बोआंगे तो काटांगे। बस। न्यू बता, चा पानी लेगा कि रोटी घाल ले आऊं? ना, तू बात तो पेट भर दे। और तो ठीक सै, बैठक में बैठ, उड़ै ले आऊं तेरी रोटी। ठीक सै। ठीक सै। इसका समझ में तो आओ सै, लेकिन कई देर में आओ सै। यो होक्का ले जाऊँ ना, फिर पाँ पाँ करेगी। आप तो फौज आली ड्यूटी पे चले गए, मन्ने आड़े एकली ने छोड़ के। आपने नू भी बेरा है कि मेरे दिल पे के बीतती होगी। तो यार, पर मैं क्या करूँ, ड्यूटी भी जरूरी है। तो इतनी जरूरी ना होया करे, आप कह के किमे जाओ हो, अर आओ कदे हो भी कोनी घरां। यार लाडो, आऊँगा सच्ची में, मन मेरा भी लग रहा है। पिछली बार भी आपने नुए करे थे। आप 2 महीने का नाम लेकर जाओ और 6-6 महीने में घरां बड़ो, यो कोई मतलब होया? तो यार छुट्टी मिलेगी जब ही तो आऊँगा। तो छुट्टी आप ले भी सको हो। यार मेरे हाथ में थोड़ा ना है। हाथ में हो जाए, कह दिया करो भाई, हमने भी घणे घणे दिन हो जाए, घरां जाणा होवे, के बेरा 10 ढाल के जरूरी काम लिकड़े हैं। वे कौन करेगा? आप पे करोगे, म्हारे पे तो हो कोनी। पर गुस्सा क्यों हो रही है? मम्मी ने कुछ कही थी? किसे ने किमे कोनी कही, बस मेरा जी कोनी लग रहा। चल ठीक है, मैं तन्ने लेके चले जाऊंगा बस, ठीक है फिर? हर बार ये बात कहो आप, ठीक है ना, झूठी बात बनाओ। सच्चाई तो आपने कदे बोलनी आती कोनी, सच्चाई बोलनी है तो आपने अपनी ड्यूटी पे बोलनी है, घरां तो आप झूठ बोल के चले जाओ हो। अच्छा, इसका मतलब के ना के जाओ ना होता मैं, और भी सेटिंग कर रहा हूँ मैं। वो बात का मन्ने ना बेरा, के बेरा कर ली हो, इतने इतने दिनां में घरां आके बड़ो हो। यार, चल ठीक है, तू कर समझ, लेकिन ऐसा कुछ भी होना, ठीक है, मन्ने बेरा है, मेरे पे के बीत रही है। तो कोई बात ना, आपने भी समझनी पड़ेगी। घर ने भी आ जाया करो। आपने नू कोन दिखता के घर ने एक मेरी लुगाई भी है, मेरा परिवार भी है, सब के ने छोड़ के आप तो इसी ड्यूटी कानी भाज लिए कि जणू तो आपके किमे है ही कोनी। तो यार फिर इतनी बड़ी बात कहने लायक तो और किते चक्कर है? तो के करूँ? चलो, मैंने मान लिया भाई, ड्यूटी करनी भी जरूरी है, पर नू तो देख लियो, आपका एक परिवार भी है, बिना परिवार के कोन्या आप, वो भी आपने संभालना है। पहले ड्यूटी है यार, ठीक है, ड्यूटी छोड़ दिया, परिवार कित जागा, खाना चाहिए उसने भी। तो खाना चाहिए तो बेशक हम मर जावां, आपकी ड्यूटी कायम रहनी चाहिए। यार लाडो, इसी कोई बात कोना सच्ची में। पर आपने याए बात कही है, याए बात होगी, जदे तो आप कहो हो। अरे यार, आप नहीं समझोगे, ठीक है। आदमी ने बेरा है, मर्द ने बेरा है, वो करे बाबा। ठीक है, ये फोन ठाया है, इब तो प्यार तै बात कर लो। न्यू बताओ, इब कद आओगे? आऊँगा मैं, वो डाल रखी है हमने कंप्लेंट। कब आओगे? इब यार, वो तो कद बताऊँ, इब छुट्टी तो कह रखी है, आगे डाल रखी है। फिर के कहवैं वे? कुछ नहीं रिस्पॉन्स आया अब तक। कोई ना, एक बार और बात करके देख लो, इब की बार छुट्टी दे दे, किमे बहाना बना के आ जाओ। वो है ना, छुट्टी जब देवै है, जब किसी की दिक्कत हो रही है, कुछ ऐसी कंप्लेंट डालो। अच्छा, तो वे छुट्टी जब देंगे, जब कोई घर परिवार में मरता हो, उससे पहला वे छुट्टी ना दें। आप गलत सोचो यार, फिर बल्कि उल्टी उल्टी बात लगे करना। ठीक है, आपका जब जी करे ना, जब आप घर आ जाइयो, ना तो बेशक टाल मार दियो। यार, प्यार तै बतला ले यार, 2 मिनट फोन पर है। तो क्या करूँ, मैं भी दुखी हो रही हूँ। चलो ठीक है, मैं कोशिश करूँगा, बहुत जल्द आऊँगा। ठीक है, पर जल्दी आइयो। प्यार तै बोल। जल्दी आइयो। ठीक। रोटी खाई थी आज आपने? खा ली। ठीक है, खाते रहियो। अच्छा, पिछली बार तो माड़े होके आए थे। नहीं, नहीं, थोड़ा ठंडा तो आऊँगा, देखिए। ठीक है, जल्दी आइयो। चल ठीक है, लव you. ठीक है। ऊपर चढ़ा दे मेरे। डटती है ना जब टाइम पे या तेरे पे, क्या तो ठा चल करे, हैं? अरे भाई। मैंने 20 बने गले में मेरे तो सिखा दे या, खेत में चढ़ के चला जा, हैं? अब दोफारी में आया हूँ ना, टाइट में लाग लाग, अब क्या मजा उड़ा खेत के काम ना तोड़े गिरा। अरे भाई, क्या मैं यो सफर, तन्ने के के सिखाऊं मैं? बळद हो रहा है, मेरे तो बड्डा सै, देखिए, है जे कोई शर्म आवे, मेरे गांव में पता नहीं, संजय मेरा भाई सै, तलन कर ले पजामा ने, ओढ़ना पहनना तना आंदा नहीं गोबर गणेश अरे ने। खेत क्या रहा माणस न्यू रहा करे, कोई सी बड्डी सी समस्या ना है। मैं तो न्यू होंदा है, मोटरसाइकिल ही जब मना छोड़ आवा, तुम्हारे सान लिया तो थोड़ा हार सी घाट हो। चार्जिंग वाली लूंगा तेरी खातिर, या चोट खा लेगा इसको भाई किते। ये चार्जिंग वाली लेगा वो खेत में किते मेरे यार वो चार्ज हो ना है, और गोइंडी में के और खेंचनी पड़ेगी तब। खेत में जाके चार्ज लानी जरूरी है, घर तक करके ले जाइए। घर तक खेत का आना जाना कर देगी वा? कर दे क्या, कोनी हुआ तो 150 किलोमीटर ही चल रहा है। कित जा तू दोपहरी में, मन्ने बता दे। काम जाऊँ मैं तो, तेरी बता तू। के काम जा, मैं तो रोटी खाऊंगा, बस जाके भूख लाग रही है। आज मैं ऊपर लेके लिया, मैं तो पानी कढ़वा दिया भाई, राम बरसा था इतना, और वो कढ़वा कर और लिया, मैं तैयार करवा दिया, अपना धान हो जाएंगे। इब ना लावा मान जा, तो मौसम का इब कोई भरोसा कोनी, बरसा का ना बरसा का, आड़ा पानी दे दे, परेशान हो जाएंगे। ओ भाई, ठीक सै, जो कुछ हो है, न्यू टोटा नफा कर्म का हो सै, मतलब उलाना केस है, ये तो कर्म की बात सै। बारिश तो हाथ में कोन्या, रुकना तो हाथ में होगा, टोटा नंदारी, रुक जा। अरे कुछ ना है, न्यू कहा करें फसल और औलाद, ये तो आगे ती है बढ़िया। कोई ना, कर लिया अपने मन की। ठीक सै। सुहाण कोई ना फायदा की। टोटा मरा सुसरा चा 6 किलोमीटर दूर जांदा हो ना, झोली दे के बुलाओ, अक म्हारा आ जा। अरे ऐसा कुछ ना है, ये मन्ने छोड़ेगा वो करते हैं कि जा पाए जा। तो जा ना मेरे यार। एक वो सीला है लिया ये मेरे यार, फ्रिज में टेक दे, रोटी खा पी लें, रोटी हजम हो जाएंगे। 1-2 लीटर का कह आया करो, मेरा नाम ले दिए। जहर सै कोरा, दे दी तेरा नाम। अरे वो अम्बा का आया करे कि मेरे यार, उसका होठ भी बढ़िया चढ़ पड़े हो। हाँ, उसका शुगर ज्यादा हो उसमें। लासी में नून और जीरा गेर के पी लिए, कीड़ा खोपड़ा रहेगा। ओ, मैं तो रहता इसे को बड्डे शौक भी कोन्या। न्यू है एक आधी भाई चीज चटपटी ही खाण में मेरे यार जी हाँ कर जाए। अपनी बहू खातर भी तो ले आओ तुम, 20 रुपये में देखो ना हो, थैली में घाल गए। हैं? असली बीमारी तो या है। तो भाई खातर लिया हुआ तो के चलो मैं देखे, काले बळद की दाल थारा कमाऊँ हूँ मेरे यार। हैं? क्या धुड़बड़ाया करे भाई तू? अरे के बोलूं मैं, न्यू को मैं जब होका पींदा हूँ ना बैठक आगे, और काली पन्नी में घाले, चुरड़ चुरड़ बोलती जाएगी। माँ हार मेरे बेटे न्यू भी कोन का झूठे भाई लेगा। ना बोला कर इतना भाई। बल्लिया ये फिर ना बोलूंगा तो, हैं? आऊंगा, चाल। ठीक सै, जिसा भी हो भाई तो सै अपना, हैं? चल। फिर माँ वो गिलास टूट गया उस पे, और उसके दादा ने तो धमकाया भी ना, और दादी चिल्लाती रहेगी। इब तो तेरे बाबू के ले जानता रहा, देख लिया अंत के साथ ही। और अच्छा, मैंने कौन थी? हाँ। ठीक तो रहे, दूसरी बहू आया पीछे। बस हो रहा है टाइम पास बेटी। रहन दे माँ, तू भी सारी हाण भैया चुगली करती रहे भाभिया की। हाय, जिसी होंगी उसी कहूँ, चुगली की के बात सै? वा तो दोपहर सुत्ती उठे है, छोटी तै। हो जाया करे कदे कदे। ये मेरली सासू ने देख ले, चाहे मैं सवेरा 9 बजे उठूं, चाहे 11 बजे, चाहे 4 बजे, के मैं कोनी कहूँ मैं। हाय, के बोल रहा सै यार, मिंडक बढ़ रहा है। ले दिव्या। हाँ भाभी, ठीक सै? हाँ, ठीक सै। ले, चाय। पी ले बेटे, तू पी ले, मन्ने तो पी थी, वा तेरे ताई आ रही थी थोड़ी। पी ले ना माँ थोड़ी। पी ले ना माँ थोड़ी सी, ले मन्ने दे। ये पी थी, ए, पकड़े। न्यू तो संभाल भी बहुत करे, न्यू कहेंगी, "माँ गैस बना है।" अरे ना बेरा भी है। रहने दे, बता दूं, भाभी चुगली करे थी माँ तेरी। कोई बात कोनी, चुगली भी अपने की होया करे। देखा, तू के पानी मांग लावे सासू बहू के बीच में? अच्छा। ना, मैं तो आग कोनी लांदी भाभी, मैं तो जिसी थम रहोगी, इसी कोई भी ना रहे। मेरे ननदोई ठीक सै? हाँ, वे तो जमा राजी हैं, याद करे थे तमने। फिर बालकां ने क्यों ना लेके आई? हे, वे बात, मैं बालकां आली बात बताऊँ, निरा नुकसान करे हैं। नाट गी दादी, बोले उड़ै जाए पीछे नू ही नुकसान करेंगे, कद किमे तोड़े, कद किमे। फिर डटण थोड़ी ना आई सूं मैं। क्यों? ना, ना। स्याणी बनने की जरूरत ना है, हम ना जाण दे इतने दिन। सुने, तू आई सै। परसों तो तू न्यू कहती, मेरी सासू, ननद ना खंदा कर माँ, मेरी सासू कह देगी जब मैं आ तो जाती, पर फिर भी मेरला सुसरा बेरा है थमने, मेरा हाथ की रोटी खावे है। नू बोला जी। बात कोनी, दो चार दिन एडजस्ट कर लेगा बेबे, मैं कर दूंगी मौसी धोरे फोन। हैं, आराम ने भी ननद का चा सै, और म्हारी ननद भी म्हारी गेल्या पानी ल्यावे। लुगाई न्यू कहूँ है, हाँ भाई, इसकी ननद आ रही है। न्यू कहने लागे कि बुलांदी कोन्या। देख, बुलांदी कोन्या। सही में, परसों वा छोटी कहती हूँ तो, माए, वा पड़ोसियां की बहू न्यू कहती, थारे आए पाछे ना तेरी ननद कमाण लागी। आई मैं तन पहले कितनी फिर कह देती, इनको पहले कितनी गाओ थी और इनको भाभी सी आ रही सै उसकी। इन्ना भाई तो डर लग गया कि म्हारे ऊपर आंगली उठे। ना भाभी, इसी कोई बात कोनी, पर हाँ, फिर भी दो दिन तो डट के ही जाऊंगी। ना दिव्या, आया जाया कर। देख, एक का तो ननद लाडो कोडो, और तू भी इतने इतने दिन में आओगी तो क्यूकर पार पड़ेगी? भाभी, कोई मन मुटाव थोड़ी ना अपना, पर टेम कोनी लागदा। सच्ची पूछन जी कोनी करदा। कोना लाग्या कर। ए, फिर भी नरभाग, टेम मरे होया ना लाग्या करे। ठीक सै, जिमते आदमी तै न्यू टेम काढे जाया करे। मेरे तो न्यू होता भाभी, थारा भी माथा न्यू ही खावे के माँ। ना ए दिव्या, माँ कहवे तो हक की ये बात सै, पर तन्ने ही बुरी लागे सै। ए बेटी, बुरा तो इसने भी ना लागता, पर इसने भी क्यों लागे है? या सासू की लाडली बन रही है घणी, और घणे घणे दिन में मेरे धोरे आवे है। छोरी, इसकी घूंट भर ले, देख मैंने खत्म भी कर दी। तू बळबळती पी ले माँ, मेरे पे कोनी पी जाए। माँ तो बहुत ताती चा पिए बेबे, मेरे पे भी ना पी जा। फिर के पानी करना है, ले धर दे गिलास। देख, खाली भी कर दी। कोई बात ना। तो दिव्या, मैं न्यू कहूँ थी रोटी बना दूँ? ना, इब्बे कोनी खाऊं भाभी, सांझ ने खाऊंगी भाई यार की गैल बैठ के ना। बाकी न्यू बता, भाई का काम बढ़िया चल रहा है? ना, बढ़िया मौज सै, दया है तेरी। दया तो ऊपरले की है, न्यू कहा करे, कान्हा जी की दृष्टि पड़ती रहे अपना पे, काम चलता रहेगा। हाँ, या बात तो सही कह दी। ले चल ठीक है, तो माँ, मैं घेर कानी जा आऊँ, तम बतला लो इतना। मैं भी जा आऊँ के माँ, पर चाची अर ते भी। बेटी, इब्बे दोफारी सै, या तो बावली सै, के करेगी, 4 बजे सी जाइए इब्बे। घाम सै। बज रहे हैं, टाइम तो कोन दिखदा आपने। माँ, बेटी आ जावे और बतलाई जावे, ठीक सै? मन्ने तो बेरा ए ना लाग्या, आज दिन क्यूकर गया। जा भाभी जा, वो भैंस डकारती होगी। और मेरी गैल के रख, 3 बज गा, जा घेर में सानी कर का, और बहू तन्ने इतनी प्यारी लागे। ए बेटी, कोई बात ना, ये भी बेटी है, तू भी बेटी है। देख, आज मौज मारी है ना, जब दाब ना दूं है, तो तू ढीली पड़ी रहे, और वा छोटी सही सी है, सल्लो मारे बहू। छोटी सल्लो कोनी माँ, मैं बात करूँ इससे, बालक सै, अणसमझ थोड़ी सी। कितना ना अणसमझ, जो ब्याही जा ना गेड़े में आ जा, अणसमझ ना होती, काना पर का तारा नुगरी है नुगरी। देख क्यूकर बोले है माँ। जिसी ना बेटी, सै नुगरी, जाए तो कहूँ मैं। कोई बात ना, तो मैं बात करूँ भाभी। हाँ, आज उसने समझा दिए, इसा ना हो, मन्ने सासू बनना पड़े। ना, ना, माँ बन के रह ले, फिर मैं आड़ा आणा कत्ती बंद कर दूंगी, जब मेरी भाभी ने दुख हो गया तो। तो बंद ना करिए, पर उसने समझा जरूर दे बेटी। मैं भी जा आऊँ, एक बार देख लियो तेरे बाबू ने, आना हो रहा होगा, फिर बोल लगा, चै चै। और तू भी जा आइए, एक बार फेट आइए तेरे काकी ताई और। ठीक सै? सांझ ने जाऊंगी तो मैं। ठीक सै लाडो। अरे भैंस तो ठीक सै, दूध कितना सै? अब 12-13 किलो की हो तो बता, 10 किलो तक के हो मेरे। अरे मुर्रा नस्ल तो ठीक सै। बाबू, या कोनी चलती। अरे एक मिनट डट जा, ठीक सै, पाछे बात करूंगा, दाऊं और देख ले कोई, फिर बताइए। इसमें के में दिक्कत तो नहीं आगी? देखिए। अरे दिक्कत क्या, इसमें पानी घालना पड़ेगा, सुक्की चल रहा है या। पानी क्यूकर घालना पड़ेगा, ये तो न्यू चाल जाया करती। न्यू पुनर चाल जाए, वाल खोल दिया होगा किसे बालक ने। अरे वो पानी लिकड़ गया मोटर का, अरे बळ जाएगी ना, बंद करया। अद्यो पे घड़ा भर दे पीने के पानी का। तो पानी घाल ले इसमें एक गिलास लेके ना, बंद करके ना, फिर ठा होगी या। अरे वा ले रही सै, क्यों दुखी हो रहा है तू? पाणी तो है इसमें। हाँ? अरे छोड़ नहीं ना, वो बंद कर दे, पाणी गिलास घाल के ना, फिर वो चलेगी। पर ध्यान तो राखो कोन तामी। बाबू, तो काढ दूं इसमें तै, देख। क्या हाथ काढे सै? मैं कहा, चाल जे तो। तार बांध राखे सै, फेर करेगा। तन्ने भी काम कोनी। देखे, चल ली। किम्मी को चाल्या ने। देखी। अरे कोन चाली? बेरा ना होगा ना। आया। ठा ले तो ठा ले, ठा तो लिया। ले भर ले। डट जा। धो के भरिए ही ना। हाँ। पहले वो चालण दे बाबू, मेरी बात सुन। वो नहीं है? कौन है? मोनू रे। हाँ। मुर्रा नस्ल के भैंस ले आए हैं। अरे उससे की बात चल रही थी, मुर्रा की है। रपिये फिर 2.70 मांगा है। 18 किलो दूध है। रपिये देख के जाओ तो उनको से 12-13 किलो दूध है। ना। 12-13 किलो। मेरे तो 18 बताओ था। ये रानू बोली जा, मन्ने दे दे उरे ने, किसका फोन आ गया इबे? अरे तो फोन ने बहुत आओ भाई। फोन आ रहा है। काम कम करो तो फोन घणे करो हो। किसका आ रहा है? किसका है? किससे कोनी आया, तो कंपनी वाला का मैसेज था। फिर कर दे बंद। मैं न्यू कह रहा हूँ। हाँ। वो भैंस का के करा फिर? अरे भैंस की और की कही सन को और देख ले, मन ना होगा। अड्डे काम से तेरा कान पे मारूंगा मैं। नहीं बाबू। अच्छा चला लिए। बैठण ना दिया रे। देख ले छोरा, ये बालक रे रह के तू छोड़ेगा। अरे चलने दे। अरे बता, बंद कर दूं फिर। लग गया, बंद कर तो भर लेने दे। पेंडा के भरा से तू, तन्ने तो अड़बाज चाहिए। हाँ, बताइए। तू लाडला से ना जिद, ठीक है ना, तेरे कान पे मारूं मैं एक। लाडला तो के बाबू, मैं न्यू कहूँ। हाँ। या दिव्या कितने एक दिन खातर आ रही है, के करण आ रही है, क्यों बूझी तो अच्छी है। दिव्या मिलण आएगी, बूझणा के हो था, छोरी ने कितने दिन हो गए, मिलण नहीं आओ घर ने। हाँ, तो आ जा फिर, एक दो दिन खातर आया करे ना, तो कई दिन नहीं हो गए मेरे ख्याल में। तो फिर के हो गया तेरा आगे का खास के? आगे अदन तो राजी होना चाहिए, छोरी आ रही है। तो राजी तो सूं है, मैं तो खरे न्यू हजी लाग रहा म्हारा तो बण भैया का। बाकी और इसी को बात कोनी, और कम बात बतानी हो तो बताना, फिर जाऊँ मैं खेत में। तन्ने बात तो बताऊँ, तू मानना तो कोनी। एक मिनट रुक जा, ले यो भर दिया, अरे ये तेरी सारी सुनूंगा बाबू। तू के सुनागा, को सुना सुनाओ, मन्ने तो कितने दिन होए कह दिया नहीं तेरे ताई। के? अरे मैं तो कोई ब्याह करवा ले तू। एक बात बता बाबू। हाँ। मेरा को जी करता ना ब्याह ब्यू कराने का। हैं, इब न्यू है और इस ब्याह आ गया, अपने ठीक से न्यू हो जाएगा घर में, तो एक जना तो हिसाब ही होना चाहिए। भाई न्यू से दोनों भाई बराबर के हो जाए ना, तो मेरा भी फर्ज उतरा से। और ये दुनिया से ना ब्याह करवा के बढ़ रही से, जब सब तेरे ढाल नाटन लगे, तो अड़ा दुनिया में पाओगा कौन? तू बाबू क्यों पुराने विचार हम बढ़ रहा है? हैं? अरे पुराने मन्ने तो न्यू है, बढ़िया मेहनत करूंगा, 10 रुपया मेरे भाई का सारा लगेगा, मन्ने और के करना है? हैं? ना तो मेरा पढ़ाई में दिमाग चल रहा इसा, जब पढ़ाई में चल रहा है तो कित नौकरी पेशा करूंगा और फिर के ब्याह भी हो जाए। इब न्यू है, हाली पाली हादो आदमी हूँ मैं, खेती क्यारी करन वाला, क्यों खामखा किसी की जागती के करम फोड़े। फिर उनके के ब्याह कोनी हो, आ कमांदा कोन तू? हाँ तो कमाऊं तो हूँ पर बाबू। कमाओ तो से, तेरा तो उल्टा दिमाग से, तन्ने तो किम्मी कह लो, तन्ने तो उल्टे जवाब देने। तू चिंता ना करया कर, बुढ़ापे में तेरी मैं बहुत सेवा करूंगा। अरे मैं जाऊं खेत में, तू रोटी राटी खा लिए और अपना ध्यान रखिए, होका पी लिए भर के। अच्छा बहू ब्याह करवा ले तो दोनों ने सेवा करो भाई। कोई बात नहीं। हैं? कोई बात नहीं। और अपने कह दे, एड़ी तो कितने लवा ले इसते, आडे काम करी जागा। हैं, जो काम कहूँ वो कोनी करे। दुख पाओगा बेटा। ये छोड़ गया नलकी ने भी, आड़ा ये पेंडा धर गया। बता भाई, कौन धरेगा इसने? मन्ने ठा के ले जाना पड़ेगा। तो संजर रहा दुखी करने का। अरे वाह रे। शर्म नाम की तो चीज रहे ना रही। तू गाल के स्यामी खड़ी होकर बाहण लाग रही बाळां ने, यो काम धंधा क्यों ना कर लेती? क्या तो बेबे, मैं तो ना करूँ काम धंधा, मेरा जी करेगा तो कर लूंगी, ना तन्ने पड़ा दिखा तो तू कर ले। रोटी क्यूकर खा ले है? मेरा तो खसम कमावे है, और सरकारी नौकरी लाग रहा है, ज्यादा खा लूँ। तो खसम सबके कमावे, कोई नल्ला बैठ के ना खाता। अच्छा, कितने कमा ले हैं बता? कितना कमा लेगा, के मतलब है? 10,000, 12,000, 15,000। मेरा खसम तो 50-60 हजार कमावे है, इब बोल। फिर? 50-60 हजार कमा तो सिर पर चढ़ के बैठेगी तू। बेबे, काम का हाथ ना लावे। मैं तो बैठ गई, ठीक है, मेरे पर ना उतरया जा अर काम का हाथ मैं ना लगाऊं, सीधी स्पष्ट एक बात सै। तो गेल्या चाल जा अपने खसम के, आड़े के ऐसी तैसी करवावे तू। हाँ तो चली जांगी। हाँ तो? इब की बार आओगा ना तो गैल चली जांगी, और अगले ने कह दी मुंह फोड़ के, और तने लेके जाऊंगा। तो आड़े रहेगी तो काम करेगी बेबे, न्यू फ्री के टिकट किते तै ना मिले। मैं ना करूँ। शर्म नाम की चीज आनी चाहिए तने, कोई देख ले गाल में तो के सोचे है, किसे उल्टे सीधे जवाब देने लाग रही तू। उल्टे जवाब दे दिए, बता क्यों बतावे फिर तू मन्ने काम की? बहुत बेशरम, बहुत बेशरम है। शर्म आवे है? वा उस तै बधकर, वा उस, आए, ए बेहूदी, ये सिर फुल्ला गाल के स्यामी बैठक के आगे खड़ी तू, तने शर्म नहीं आती? माँ, कुआड़ बंद सै, ठीक है, और एक ढाल का कुआड़ खुल रहा है बस, वो में कौन देखेगा मन्ने? आवेंगे स्पेशल, न्यू कहेंगे हम तने देखण आए हां। म्हारा आज ताईं वैसे एक देख्या जा ना, इसमें या तो शर्म है, बोलना बेशक इतनी है, आज ताईं कान कह दा है अक या कदे बाहर बाल को बावन, भीतर पाछे कितना बड़ा चाल रहा है, उड़े नहीं बा सकती तू। या ए बात समझाऊं थी, सिर पर चढ़ के आई यार, न्यू को है, काम तो मैं करूंगी कोनी, मेरा के भरे तू माँ ने, हैं? बता के भरे? तेरा 24 घंटे का यो एक काम सै, ठीक सै? गोरखी घालण की जरूरत ना है, भिड़ा दूंगी पकड़ के, और तन्ने भी ए मुंह लागण की जरूरत ना है। पर माँ, मेरी तो किमे गलती ए कोनी, मैं तो जायज ए तो बात कहूँ हूँ। तो मत कह्या कर ना बेबे, ठीक है? न्यू बोले। और जब मैं ना तो अपने ढोबरे न्यारे टेक ले, मेरे तै किमे कहने। दिखा थपेड़, इसा मारूंगी भीत कै सिर दाग का जाके। और तन्ने भी इसका मुंह लागण की जरूरत नहीं है, इसकी तो टूट रही है जबान। मेरी किमे जुबान ना टूट रही और मेरे तै किमे कहने की जरूरत ना है। मेरी खसम की कमाई खाओ और या तो मेरे तै जले है मेरी खूबसूरती ने देख के ने। खूबसूरत ना है तू हूर की परी, या क्या भुंडी है, मन्ने हो दोनों बराबर है। अरे यो खसम की कमाई क्या कहे तू? बेटा तो मेरा होगा, गैल ना लेके आई। तो कोई बात कोनी माँ, जे ये बात रहूंगी ना, तो न्यू साझे में काम चाल भी कोनी जिस तरीके तै या चाल तो बेबे, मैं तो रहना ए ना चाहती साझे में, तू बेशक चली जा। डटेगी? मैं के भर दे थामने, थम जब भी मेरे सिर पे आके चढ़ जाओ, तू मन्ने किमे नहीं कह सकती, बराबर की तो बराबर की बन के रह, ठीक है? बड्डी है और बड्डी जिठानी सासू बराबर हो है कि मन्ने फालतू ऊपर तली क्यों होने की जरूरत, मन्ने कह तुम जो किमे कहना है, और तन्ने भी इसका मुंह लागण की जरूरत ना, फेर कहूँ। ना तो फेर कही करेगी ना। आधा आधा काम करया करे रे, पहले भी कही थी उस दिन तेरे तई मन्ने। मेरी, फिर थम कह लो ना मेरे तै, इसका क्या मतलब है कहने का? और तू कह के देखी कि तेरी ना मारूं तो तेरा क्या है? ना बेबे, मैं तो कहूँ भी कोन्या, शक्ल मैं तो तेरे तै सच्ची बताण लाग रही हूँ, मैं इतनी बेइज्जती कोनी करवाई। हाँ, बेइज्जती ना, तेरा तो इज्जत के झंडे लटक रहे ना। मैं है ना, इसी नौबत ना लाओ, मैं तेरा हथौड़ मार दूंगी। क्या तू उसके गेला ऊपर, आज उसने बोला तड़के तू मन्ने बोलेगी नहीं उतर? बहुत बढ़िया माँ, करे जाओ भेदभाव, ठीक है? उसने तो कितनी सिर पे बिठा के रखो हो। तू कर रही है, मेरे रहते रहते तू इतनी उल्टी बोलने लग रही पाछे तो। और देख, न्यू नी लतड़ा घेर ली। मैं ना घेरती किसे का लतड़ा। अरे माँ, एक बात बता, सारा दिन तो थारा खेत कमाऊं, दिन देखता ना रात देखता ना, घर में बड़ूं दो घड़ी आंख लाग गए, थारा यो कलेश के करके मानोगे? ना तो पर माँ तू मानती, ना या छोटली मानती, ना या हरीश आली बुढ़िया मानती। चाल के रहा थारे दिल दिमाग में? क्लियर बूझ ले बैठा के। न्यू बूझ जाएगी, जब ये बताऊंगी, जब वो समस्या जड़ पै आवैगी। और जब तो ये समस्या जड़ पे पानी धरया जागा, जब तो इके में समाधान नहीं है। मैं हो लिया पर मैं दुखी रोज की रोज इस रोले तै। तू तो के दुखी हो लिया बेटा, दुखी तो मैं हो ली। उसने डांटूं तो वा मेरी मेर ले, तू उसकी मेर ले है, उसने कहूं तो वा उसकी मेर ले है। इनका तो मन में दोनों का भेदभाव आपस में चाल रहा है। किस बात को हो रहा था ये? किस बात को हो रहा था? वा सिर फुल्ला गाल के स्यामी खड़ी लटूरा न बाण लाग रही थी बेटा। हैं? और वो बड्डी ने की तान कहने न्यू कह दी, अक अच्छा कोन्या गाल के स्यामी। मन्ने भी न्यू कही थी, बेटी बैठक में तेरा जेठ सोण लाग रहा, तू आड़े सिर फुल्ली खड़ी। न्यू बोली, मैं ना तो पल्ला करया करूं और ना मन्ने मतलब मेरे खसम की कमाई। अरे बेटा, मन्ने तो ऐसा लागे है, गैल लड़ लेके आई हो वाए, मेरे ने ना जाम्या हो, इसकी माँ ने जाम्या, थारे गैल चालता कर दिया। इब एक बात बता तू, तम कहो तो हो, मेरे पाछे तो लागे रहो हो, अक ब्याह करा ले, ब्याह करा ले। जब इन दोया की ये पार नहीं पड़ रही इस घर में, तो तीसरी क्यूकर पड़ जाएगी, हैं? बेटा, न्यू कहा करें, हाथ में पांच आंगली सै, वो भी न्यारी न्यारी हैं, हैं? और के सारी एक सी हो हैं? पर माँ, मान ले सारी एक सी ना होती, पर म्हारी किस्मत में जै जिसी दो ये हैं, इसी एक और मिल गई, तो म्हारे तो घर का ऊंट में टीला हो गया नी। बेटा, माँ बाप ने है ना, अपने तीनों बालक, जो मेरे तो तीन हैं, तो सारे ना अपने की चिंता हो है। ये मैं भी न्यू सोचूं, मेरा बेटा यू भी ब्याह जा किसी के बेसना। अरे ये इब्बे इतना रटाक बजा रही हैं, बुढ़ापे में मन्ने टूक देंगी कि ये तन्ने देंगी? न्यू है माँ, देव तो ये गई है, और कोई किस तै देंगे? टूक तो ना देंगी, तो बता किसने बताऊंगी? फिर जाए तो न्यू लागे बेटा। अरे म्हारी तो गई अर तेरी तो उम्र पड़ी है बेटा। दिव्या कै एक दिन और डटेगी? या बजबंती पाओगी, मन्ने ऐसा लागे है। दिख्या थपेड़। ना, मेर आई होगी अपनी की तो। आवेगी क्यां तै ना, बेटी नी मेरी? अर वा तो बेटा, दोनों भाभियां नै इतनी मेर तो राखे है, वा के टाक बजा, वा मन्ने ही धमका दे है, माँ, तू बहुआं में फर्क ना करया कर। मौसी, वा भी पूरी। ना रे, न्यू ना कह बेटा। मौज ले रही है अपने घर में, काचे काट रही है, इनकी तरियां ना करती हो। चाह बनवा दे थोड़ी, ले फिर खेत में जाऊंगा। ठीक सै बेटा। अर न्यू रोला राला ना करया करो कि मैं नहीं आनी जानी रोले में, हैं? खामखा ई उसे तक मैं कही सुनी जाएगी, फिर भूंडा मुंह करेंगे। बीच डाल की भाई, मैं वो नाखून काटनी पकड़ा, ये ले बड़े बड़े हो रहे हैं, काट लेंगे। के बात भाभी, क्यों छो में आई रहे हैं? इतना ऊंचा बोलना बहू की जात अच्छा कोन्या। तो छो में ना होंगे, तन्ने खुद नहीं दिखता घर में के होण लाग रहा, के नहीं होण लाग रहा? तन्ने कौन के कह है? मेरे ते बता, मैं आई उड़ी धमका के जाऊंगी सारा ने। बेबे, कसर तो कोई कोन छोड़ता। दिव्या, तन्ने सारी बातां का बेरा है। देख, जब मेरा ब्याह होया तो दूसरे दिन तेरा भाई ड्यूटी पर चला गया था। उसने मेरी थोड़ी सी भी नहीं सोची के? अरे मेरे के सपने थे, के अरमान थे, उन सब पे पानी फेर दिया उसने। छोटी छोटी चीज़ की जरूरत मन्ने भी होवे है, ठीक? एक पत्नी के सपने होवे हैं अपने पति गेला घूमे फिरे, धोरे रह के उसकी केयर करे, पर मेरे गेला ऐसा कुछ ना होया। सारे सपने टूट गए मेरे तो। भाभी, मैं तेरी भावना ने समझ सकूँ हूँ, पर ड्यूटी भी तो ज़रूरी है। अब तन्ने सारा बेरा है, हरीश भाई है, वो तो कंपनी में लाग रहा है, कंपनी में वही 15-20 हजार रुपये मिले हैं। और संजय भाई खेत क्यार का कर कर राजी है, तो एकला यो ही भाई रह गया। और जब मनोज भी आड़े आ जाओगा, तो घर गुजारा क्यूकर चालेगा? तेरी सारी भावना ने समझू हूँ, पर हर एक चीज का समय होवे है। कोई ना, वो इब चला गया, छुट्टी आओगा, तेरी सुनेगा फिर, और किसकी सुनेगा वो? ना, ये सब मना के बहम है। छुट्टी भी आ जा ना, तो मेरे खातर टाइम तो लिकाड़ता ही कोन्या वो। अपने परिवार में उलझा रहा है। यो दुख मैं किसने सुनाऊं? मेरी तो माँ भी कोन्या, जो उन्हें बताऊं तो मखा माँ, मेरे गेला न्यू न्यू हो रहा है। मानू हूँ, एक बेटी अपनी माँ ने हर किसी बात समझा सके है, पर भाभी, माँ तो देख वापस आ कोनी सकती, पर एक ननद भी तो दोस्त होवे है, सासू भी तो माँ बराबर होवे है। हमने भी तो बता सका हर किसी बात। और रही बात जो तू मन्ने कहना चाहवे है, वो भी मेरे समझ में आ रही है। सूखी रोटी किसे पे ना खाई जाए, सब्जी ना तो कम से कम चटनी होनी चाहिए गले लगाण ने। हाँ बेबे, मैं मानू तेरी बात, पर मेरे नसीब में कोन्या, तो मैं किसने के कह सकूँ? मेरी तो तकदीर खराब है। मेरे नसीब में ना तो सुख की रोटी, ना बासी। तू समझा कर भाभी, तेरे नसीब में भी हर खुशी का पल आओगा। तू खुद हंसती खेलती रहोगी। हर चीज के टेम लाग्या करे, टेंशन ना ले, थोड़ा सा लड़ाई झगड़ा ना करा कर। बड़ी भाभी जिस दिन ते इस घर में आई है, सुख दुख हर चीज देखी है उसने। यो घर बड़ी प्यार ते संजोया है उसने। अर तेरे तै हाथ जोड़ूं भाभी, इस घर ने टूटण ना दिए। जीजी, हाथ ना जोड़े। तू के सोचे है, मैं इस घर ने बिखेरना चाहूँ हूँ? ये जो तू बात कहने लग रही ना, ये बात मेरी जिठानी ने मेरे तै कहनी चाहिए, मेरी सासू ने कहनी चाहिए, पर इस दौर में मेरा कोई साथ नहीं दे रहा, तो मैं क्या करूँ? तू खुद ए बता। भगवान रहा ना, वो तो साथ देगा। ना। अपने कर्म पे ध्यान दे। हर माणस का कर्तव्य यो होया करे, सिर्फ अपना कर्म करो, फल की चिंता ना करो। खुशहाली बहुत जल्दी आवेगी तेरी जिंदगी में। और अब तू बैठ, मैं तेरे खातर रोटी घाल के लाऊं। ना जीजी, आप बैठो, मैं ले आऊँ। अरे मैं लेके आऊँ भाभी। देख, भगवान ने मेरी ननद मेरे ते कितनी अच्छी दे रखी है। मेरी छोटी मोटी चीज़ां का या ख्याल रखे। देखे, हर एक चीज के फायदे भी सैं अर नुकसान भी सैं। जब ढंग तै इसने बरते है तो कामल की तरां। अक माड़ी हाण में बूढ़ी ने बेरा दे दिया, अक म्हारी बहू ने तगाजे तै खंदा दियो। माँ चौधरी ने बोलना भी नहीं आता, बहू थारी है तो छोरी होगी म्हारी तो। हाँ, चलो सुख तो सै, हाँ। दुख कितना सै वो मैं बता दूँ। हाँ। सासू बहू लड़ाई हो जाए तो 1 मिनट में फोन कर दिया अगली घर ने, और अगले आके खड़े हो जा। वाह बात है। तीन बातां छोड़, हाँ। तैने बता छोरी के सूट साट सारे बांध दिए कि नहीं? सबके में तैयारी कर रखी है। तैयार होई तो ना हवा, कई घंटे हो गए बता, तैयारी ना होंदी। अरे हो जाएगी, ननद भाभी बतलावा सैं न्यारी। कै दिन होए थी, बतलाए पूरी ना हुई थी माँ। कोई बात ना बेटा। भाई, कई दिन में आई सै, बोल बतला लेंगी, हैं, पर नू करिए, चौधरण का सूट पहन दिए एक। जना बांधू तो के दिक्कत सै? बांध दी यार, फिर उल्टी बात लाण लाग री माँ तो। अरे डट जा, देख कितनी चिंता हो रही सै। छोरी छोरी के बांधे सै, बताओ सै। ना बांधे, मेरी मौसी का ही बांधे। बांध रख्या सै, मन्ने तो ऐसा लागे है, मेरी चिंता न छोड़ के तू बुड्ढी की चिंता घणी करण लग गया। चिंता कौन, रिश्तेदार सै, तो रिश्तेदार हैं तो चिंता करनी पड़े। के भली लुगाई सै, छोरी की ढाल राखा सै, सुथरी ढाल है। फिर न्यू कर ले ना तू। आड़े तो मन भर गया, तू चौधरण धोरे जावे सै। तन्ने तो उल्टी बात कर ली। अरे आ जाएगी, 2 मिनट डट जा भाई, किमे आंट कोनी। बारिश का मौसम हो रहा है आजकल, राम का भरोसा कोनी, 2 मिनट में बूंद आ जाए। फिर भाई गाड़ी में लेके जागा, पायां ले जानी है तने। माँ, गाड़ी तो इसका मतलब नू कोनी, मौसम ने देख के ना चला। आंधी कितनी तेज आओ, कै दिन हो गया आंधी ने, कोई पेड़ पड़ जा, सौ बार खंभा टूट जा, फिर भुंडा ना बोल। ओए, साढ़ की देख के चलनी पड़े। तू वो तो छोड़ दे, तू एक काम करिए, जा ना तू उड़े, तू कई भाई से काम करे सै, उड़े बाहर ना छोड़ दे, उल्टा भाज जाओ सै। उड़े रुकणा है 2 घंटे, और दाऊ से ने तेरी मौसी तो मौसा तो बतला के ना फिर आओगा सुथरी ढाल। ना आओ शर्म, देख बाबू, मैं बताऊंगा। सुन रे। बोल भाई। कई दिन में तो छोरी आई है, अर छोड़न जा, मान कर काणी है उनकी। हाँ, मान अर दाऊ राजी खुशी की बूझ के चाह पानी पी के ना, और फिर आणा सै। तो मेरे हिसाब तो आप जाऊंगा, मान के पीसे आप दे दूंगा दिव्या ने इसने। बोल। ये लकड़ाई बे। दिव्या ने ना दिया कर बेटा। अगले ने दे के आइए। ना, तन्ने देणी है। चुगली चाटी करण लाग जा सै, दो खोट इसके बताओ, दो फिर बटे होके बताओ लाग जा सै, बता। बतलाए है बेटी। जा भाई। घणा हो जाते रहे। आ दाऊ सुथरी ढाल ले जाइए। ये की बैग, ये की इतना झोला? अरे बेटी, सुथरी ढाल रहिए, और तेरी सासू ने, और तेरे ससुर ने राम रमी दिए म्हारी। ठीक सै ना बेटी? ठीक सै बाबू। ऐसा है बेटी, न्यू कर, अरे इसने छोड़, तेरे बाबू ने गैल ले जा, इसने बहुत चिंता है तेरी सासू की। मेरी सासू भी सारी हाण याद करे जा है आपने। हाँ, ले, इब के बोल लगी? पूरी हो गई तो चल लगी बेबे, आजा। जा भाई। माथे में तोड़ी रहे इसका सारी हाण। बेरा ना के भूबल में टिकड़ा दाब रहा है छोरा तो। और गाड़ी भाई आराम तै चलाइए, तेज भी घणी चलाओ हो, इन्हें धमकाई दिए। और एक काम करिए, उड़ै अड्डे पै है ना, वो केले, सेब और किमी। हाँ, अल्लाह पल्ला जरूर लीजिए बेटा। नहीं, इसते कहूंगी, आग बबूला होगा। हाँ, कदे खाली हाथ चली जा। अब भाई सुथरा कोन लागे। जाऊंगी बाबू नू तो मैं। हाँ। पर यो क्या तगाजा करके दिखाओ, कंपनी में कोई सीए लाग रहे हैं? बेरा कोन तने, बेरा है इसका सुभाव का। शुरू तो ऐसा है बेटी, आज के ना। माँ, भाभी का ध्यान रखिए और छोटी वाली ने घणी धमकाया ना कर। अब थम ही तो हो जो भी किम सो, भाई तो छुट्टी में आओगा जद आओगा। बाबू समझाया कर माँ ने। भाई घणी ए कहूँ तेरी माँ ने, फिर तेरी माँ का सै ना, कई बार बुद्धि फिर जा सै इसकी भी। बावली बात करण की जरूरत ना है, मन्ने इसते अंत ही बता दी थी या बात। और कोई बात ना, तू चिंता ना करे, घर ताड़ तो न्यू चलता रहेगा। ठीक सै बेटी। ठीक सै, जा मेरी बेटी। आ गई, ठीक है माँ। खून पी लिया छोरे ने तो। बेरा ना किमे घणी तावल मचाओ सै, बैठ जा। के बैठ जा, पहले आई थी, 4 दिन डट कर जानती रही, हो गया घर खाली खाली। अरे तो बेटियां ने कौन छोड़े, या 4 दिन तो आएगी। हैं, आजकल छोड़े ही कोनी एक दिन भी। देख, कितना माड़ा मन करे सै। अरे फेर मन करे जी, फेर बुला लिए। आंती तो कोना, न्यू कह, मेरे बिना तो मेरा सुसरा रोटी खांदा ना, मेरे हाथ की रोटी खा, बता। तो तू एक काम करिए, आप ही दोनों चल लांगे और आप ही मिल भी आवांगे और छोरी ते मिल आइए, क्यों माड़ा मन करे सै? बोल। बेटी है, क्या करूं? आवे है कर अपनी बेटी के नाम का। अरे बेटी तो पराई होया करे सै, समझ गई? आड़े कौन रहे? इब तो ब्याह दी ना, ती तो अगले घर की होगी। अगले भेजे तो ठीक, अबे ना भेजे तो भाई अपने सुथरी ढाल रहो, अपने तो नू सै। तेरी बेटी दुखी तो कोनी। ना, या बात ठीक है, भगवान ने है ना मौज दे रखी मेरी बेटी का, मुंह के दांत गिणे हैं अगले भी। हाँ, फिर? बस क्या करूं, आ जाए कर, हूँ दुखी कोना मैं। ठीक सै, तो दुखी होनी भी नहीं चाहिए। अरे जड़े बालक सुखी है ना, उड़े माँ बाप का जीवन सुखी सै। मेरी घड़ी खराब होगी, मेरी घड़ी ठीक करा ले। घड़ी देख के भूंडी लागण लाग रही सै, मुसळ से हाथ तेरे। फेर इस हाथ में चूड़ी कोने, और सोने का कड़ा मोस रहा है, मेरी घड़ी ठीक करा दे। मैं न्यू कहूँ फैशन बिना कौन डटे, मरगी रांड खटाई बिना। मैं ले आऊँ घड़ी, ठीक करा ले ये। हाँ, ठीक करा ले आऊंगा। बिना घड़ी तन्ने दफ्तर में जाना सै, घड़ी बिना कौन चल रहा है? हे भगवान, क्या करिए, मेरे घर में क्या बड़ गया, फूल सी बहू ना छोड़ कर ना। ऐसा गया जणु दुनिया में बिना था मेरा बेटा। मैं तो पहले नाटू था, मत लगवाओ नौकरी, पर मेरी मानी तो कोन्या। नू था दोनों भाई खेती कर लेंगे अड़े, पर ना। मेरी बेटी की पाटड़े की शोभा कम होगी। माँ, समझा अपने आप ने। अरे तुम अब अपने दुख रो लोगे सारे जने। कित लुकाऊं इसने, मन्ने बता दे ना, लुकाऊं कित, के देख्या इसने? चुप हो जा माँ, होना तो जो हो लिया। अक इब कै दिन तो इस बात ने लेके बैठे रहोगे? रोज की रोज, कितने दिन हो लिए भाई ने जाए ने, अर इब्बे भी तुम कती भूलण का नाम नहीं ले रहे। असल में सारी गलती इस हरीश की है। यो ना मान्या ना, नौकरी लवाऊंगा मेरे भाई ने, वर्दी में देखूंगा, न्यू करूंगा, न्यू करूंगा, मेरा सपना है। कर लिया होगा सपना पूरा, हैं? अरे बेईमान आदमी, मैं भी तो खेती करूं अपनी, आली पालियां की ढाल रहन लाग रहा, हैं? अरे कम से कम अपने माँ बाप धोरै तो सै। किसे का कसूर कोनी भाई, होनी होण की बनी सै। बस उन वाली उसके सांस कोनी सै। बड़ा स्याणी। चुप हो जा माँ। दोनों पर एक बालक के। इब देखियो फूटे मुंह ते माँ ते भी न्यू कहने का कोन्या कि माँ मन्ने रोवे, के इसके मुंह में गुड़ की डली आ रही है। खा गया भाई ने, हरामजादा कुत्ता, बेशरम बेलिहाज बेहया। अरे छोरे, जा। कोई ना भाई, अपनी बात अड़वा कर राजी। मतलबी हो रहा माँ यो। तमने के लागे है? माँ भी मतलबी है, तू भी मतलबी है। ठीक, सारे मतलबी हो, थाम आंसू बहाण लाग रे। रोड पे एक्सीडेंट में आदमी मर जा तो के कर ले? देश खातर जान दी है, शहीद होया है भाई, मरया कोन्या, याद रहेगा दिलां में है। तो तन्ने के लागे है? यो चुभती बात कहण लाग रहा कि इसके भीतर में ना लगी। तो फिर नू थोड़ी करया करे, ज्यूकर थाम करण लाग रे। अरे उसते तो बढ़िया मैं मर जांदा, कम तक आगे पाछे तक मैं कोनी था, हैं? सबर भी आ जांदा तमने भी। इतना गर्व होना चाहिए, बेवकूफ। ओए ना माँ, तू भाभी ने संभाल। मैं इसने देख्या है के था, हाथां की मेहंदी भी कोनी उतरी थी। अरे भाई, होणी थी वा होगी। इब चिंता तो इस बहू आली सै ना, इसका के करां? इसकी बेचारी की पहाड़ बरगी जिंदगी पड़ी सै, या कुकर काटेगी? बाबू, इसकी मर्जी है, यो घर भी इसे का है, अर जै आपके घरां जाणा चाहोगी तो उड़ै चली जागी, कोई मनाही कोन्या इसने। किस हक तै रह जाओगी भाई या इस घर में? ब्याही होके भी कंवारी जिंदगी काटी है इसने। और जो अपनी इज्जत ने अपने घर में रखना चाहो तो माँ इसने किसी हक तै तो रखो। क्यों भाभी? हाँ, दिव्या कति सही बात कहण लाग रही है। माँ, देख, भगवान जो भी करे है ना, उसकी मर्जी के आगे किसे की ना चालती। ज्यूकर रखेगा, न्यू रहना पड़ेगा। बेटी, यो फैसला हम एकले ना ले सकते, इसका आगे पाछे और भी कोई है। हम एकले फैसला लेंगे ना, तो स्वार्थी कुहावांगे। स्याणी, के अगले पाछले ही बात करे सै, इसका आगे पाछे कौन सै बिचारी के? एक बूढ़ा बाप सै, उसकी रोटियां में धूल मिल रही सै। जो फैसला करणा सै ना, वो आप ही ने करणा सै। अर बेटा संजय, इब घर की इज्जत तेरे हाथ में सै, इब तू देख ले के करेगा। हाथ जोड़न की जरूरत ना बाबू, हर एक बात ने मैं भी समझूं हूँ। आज ताईं या जिद रही मेरी, अक मैं ब्याह ना कराऊं, मन्ने ब्याह ना करणा, ताकि दोनों मेरे भाइयां का घर बस्या का बस्या रह जा। अर मेरी वजह तै या जो आवे इस घर में, उसकी वजह तै म्हारे तीनों भाइयां के मन ना पाटे हैं। अर मैं इनके कमाए जाऊँ है, पर इब परमात्मा ने यो इसा काम कर दिया अक मजबूरी में मन्ने थारी माननी पड़ेगी। अर थारा हुक्म मेरे सिर माथे, ज्यूकर तम कहोगे, मैं न्यू करण ने तैयार हूँ। ठीक सै बेटा, हम यही चाहवां थे। मेरा बेटा बड़ा हो गया, समझदार भी हो गया। यानी संजय, आ बेटा, एक बहू रहने। जा। दिल पर पत्थर धर के ने अपने बेटे का घर बसान दोबारा तो जा।